न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार अउ स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। त चला आज के खबर के शुरुआत करबो। बजार मन म घलो अब होली के रंग चढ़ चुके हे। होली तिहार के मद्देनजर प्रदेश भर के बजार सज के तैयार हे। कई वैरायटी के रंग अउ पिचकारी दुकान म उपलब्ध हे, लेकिन रंग, गुलाल अउ पिचकारी के दाम आसमान छुअत हे। महंगाई के कारण ग्राहक मन म मायूसी दिखत हे। देखव ए रिपोर्ट। रायपुर तिल्दा नेवरा क्षेत्र के बजार सज के तैयार हे। दुकान मन म कई प्रकार के बेहतर क्वालिटी के कलर, स्प्रे, गुलाल के गिफ्ट पैक अउ आकर्षक डिजाइन के पिचकारी थोक म टंगे हुए हे। थोक अउ चिल्हर दुकान मन म कई वैरायटी के रंग, गुलाल, आनी-बानी के डिजाइनिंग अउ स्टाइलिश पिचकारी अहू बार उतारे गए हे। ये बछर होली बजार म 10 रुपया से लेके 1200 रुपया तक के सामान बेचावत हे। रंग-रंग के टोपी, बाल, तितली अउ कार्टून कैरेक्टर के पिचकारी समेत आनी-बानी के एसेसरीज मार्केट म धूम मचावत हे। मुखौटा, चश्मा, कलरफुल टी-शर्ट समेत कई धांसू देसी आइटम ट्रेंड म हे। त उहें कार्टून कैरेक्टर, पिचकारी, छोटा भीम, मोटू पतलू अउ डोरेमान लइका मन के खास पसंद बने हुए हे। फेर ए दारी जम्मो सामान के कीमत म 20 ले 25 फीसदी तक के बढ़ोतरी हो गए हे, जेकर ले ग्राहक थोड़कन मायूस हे। त उहें बिक्री कम होए ले व्यापारी मन घलो चिंतित हे। ये बछर घलो मार्केट म होली बर कई प्रकार के ब्रांड के अबीर, रंग, गुलाल अउ नवा-नवा आइटम अवेलेबल हे। पिचकारी बजार म ए दारी लोगन चाइनीज सामान ले तौबा कर लिए हे, जेकर ले देसी आइटम के जादा डिमांड हे। रंग म होवइया केमिकल के वजह ले हर्बल रंग लोगन के पहली पसंद बने हुए हे। लेकिन त्योहारी सीजन म महंगाई के मार रंग म भंग डारत हे। खरीदी करे बर आए ग्राहक मन कहिन के रंग, गुलाल अउ पिचकारी के कीमत बाढ़े ले ये दारी ओमन ल अपन जेब जादा ढीला करना पड़त हे अउ महंगाई के कारण खरीदारी ल घलो सीमित कर दिए हे। एक कति व्यापारी मन घलो अच्छा खासा बिक्री होए के उम्मीद ले सड़क म स्टॉल लगा के तरह-तरह के वैरायटी के सामान सजा हे, लेकिन बेतहाशा महंगाई ले ओखर ग्राहकी मार खावत हे। यही कारण एहू बछर धंधा म मंदी छाए हुए हे। बाजार में होली के रंग चढ़ चुके हे। जो दुकानदार हे, ओमन ह रंग, गुलाल, अबीर, स्प्रे, पिचकारी के दुकान ले जो सामान हे, ओकर ले दुकान ला सजाए हुए हे। लेकिन ए बार हमन देखत हन कि जो महंगाई हे, वो रंग में भंग डालत नजर आवत हे, काबर कि रंग, गुलाल, अबीर से लेके पिचकारी तक की कीमत में ए साल बढ़ोतरी हो गए हे। ओकर से जो ग्राहक हे, ओमन थोड़ा मायूस नजर आवत हे। वही हमन अगर बात करबो ग्राहक मन के, तो वो मन भी बिक्री कम होए ले थोड़ा निराश अउ चिंतित हे। लेकिन जो लोगन हे, वो तो खरीदी करे बर मजबूर हे। हालांकि वो मन जो खरीदी के मात्रा हे, ओला जो सीमित कर दे हे, लेकिन कहीं ना कहीं जो महंगाई हे, वो होली की खुशी ला थोड़ा से जो ठंडा तो करत हे। ए बार हमन अगर बात करबो मार्केट में, तो ये साल नया नया प्रकार के धांसू आइटम मार्केट में उतारे गए हे विभिन्न कंपनी द्वारा, जो खास आकर्षण के केंद्र बने हुए हे। अगर हमन बच्चा मन के पसंद के बात करबो, तो आनी बानी की पिचकारी, छोटा भीम, डोरेमोन और कार्टून कैरेक्टर के जो पिचकारी हे, वो बाजार में ओमन धूम मचावत हे। लेकिन महंगाई के जो असर हे, वो तो छाए हुए हे। महंगाई बराबर होली में जो महंगाई भड़के हे, वो तो लोगन ला थोड़ा से निराश करत हे। लेकिन लोगन अपन जो जरूरत के सामान हे, ओला सीमित मात्रा में ही खरीदी करके ये साल होली तिहार ला मनाए के बात करत हे। कैमरा पर्सन मनीष के साथ केशव पाल, न्यूज़ 36, तिल्दा नेवरा।